कैले बाड़ी छोटी माई। कतावा से मुखी रौरा काटी लाई छठी घाटे कोसिया की भरल जाई। कतावा से मुखी रौरा काटी लाई छठी घाटे कोसिया की भरल जाई। डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी बाखल बाबा राजी बबुआ के पढ़ के पूजा कइल जाई छठी माई के डर के और के सारा सामान कइले पूरा देखली हर रहे ना कुछ हुआ दूरा। बाखल बाबा राजी बबुआ के पढ़ के पूजा कइल जाई छठी माई के डर के और के सारा सामान कइले पूरा देखली हर रहे ना कुछ हुआ दूरा। घाट चननी टंगाई अवतारी छठी माई घाट चननी टंगाई अवतारी छठी माई सुख नहीं से पावल जाई। कतावा से मुखी रौरा काटी लाई छठी घाटे कोसिया की भरल जाई। कतावा से मुखी रौरा काटी लाई छठी घाटे कोसिया की भरल जाई। कतावा से मुखी रौरा काटी कतावा से मुखी रौरा काटी गीत लिखे गीत करहु संजीव साथी के आइल बाबा हारहु घाट चौरसिया चौक पर ये माई सफेती वैया करे इंतजार हो। गीत लिखे गीत करहु संजीव साथी के आइल बाबा हारहु घाट चौरसिया चौक पर ये माई सफेती वैया करे इंतजार हो। माई माना सपुरैली घरे घरे माई अइली माई माना सपुरैली घरे घरे माई अइली नहीं उनका बिना रहल जाई। कतावा से मुखी रौरा काटी लाई छठी घाटे कोसिया की भरल जाई। कतावा से मुखी रौरा काटी लाई छठी घाटे कोसिया की भरल जाई। तैया जाई तनी बेतिया बजरिया ले ले आई बफल फल हरिया नहीं दबुरा भुलाई बसाठी चौरो भिलाई बनाई दबुरा भुलाई बसाठी चौरो भिलाई बेदाया कैले बाड़ी छोटी माई।